के बात बाबू, के देखे है? अरे, देखण की चीज तो देखी ए जागी। प्यास लाग रही थी। बाबू, पाणी तो घड़ा में धरा है, मेरी कानी के करड़ा करड़ा देखे? मेरी प्यास ते तू ए बुझा सके से। मैं किस तरह बुझा सकूं बाबू? मतलब, पाणी ते तू ए ल्या के देगी ना। अच्छा, अच्छा, जग भर के लावां, घड़ा ठा ल्यावां अड़ै? ना, जे तू चाहवै तो आके बैठ जा। फिर पाणी आप खुद जाके पी के आओगा? फिर तो आपे प्यास बुझ जाएगी, आगे की कार्रवाई मैं देखूंगा। फिर ठीक है, वो भी मेरे पैरां में दर्द होवै बाबू। हाँ। मेरे पै रसोई में जाया भी कोनी जा। न्यू बता, तू ठीक तो सै ना? कोई तकलीफ तो नहीं तो ना आड़े? तकलीफ होण नै मैं के बाबू जापां में पड़ी सूं? हाय, के बढ़िया बात कही सै। थोड़ी सी कोशिश तू कर, थोड़ी सी मैं करूंगा, जापे में भी हो जाएगी। बाबू, हाँ। थोड़ी दूर होकर बात कर, मैं तो घणी ए कोशिश करूँ हूँ। थारा बेटा ही कोनी चाहंदा इस घर में भी बालक आवे। जे माड़ा मन क्यों करे सै, मैं तो सूं, हम कर लेंगे। आप कर लोगे? हाँ। लागत कोनी बाबू, कड़े बुढ़ापा में प्रथा करवाऊंगी, अगली भी दुखी पावेगी थारी गैल। प्रथा ना करणा। तो बाबू, बिना ब्याह बालक क्यूकर होंगे थारे? अरे हम दो के मर गए। ए बाबू, किसी बावली बात करे है, मैं तेरे बेटा की बहू सूं, थारी कोन्या। अरे जब बहू तो उस्से की रहेगी और नाम भी उस्से का चालेगा। न्यू बता, उसकी के जरूरत सै? तू अर मैं रहे, हम कर लेंगे। नू कह्या करे बाबू, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। जिसा थारा बेटा निहाल करे, इसी थम जंग जीतोगे, वो भी थारी ढाल बोलण बोलण का सै। ना, पहले इस्तेमाल करे, फिर विश्वास कर। मैं न्यू कह रही बाबू, शर्म करो, तू मेरा सुसरा लागे है, नहीं काढ के जुत्ती मुंह पर मारूंगी। देख, बहुत होगी भाई, न्यू राजी राजी तू मानने कोन्या। न्यू बता, घर का खर्चा कौन चला रहा? सुरते। अर जो तू यो सिंगरी मिंगरी हांडे, यो सूट पहरे हांडे, हाँ? किसने ल्या के दिया? सुरते। अर जो सुरते की मानेगी ना, तेरे हाथां में चूड़ी सोने की, गले में हार सोने का, माथे पे बोरला सोने का, ऊपर ते नीचे ताई पीली कर दूंगा। जै इतना ही रुतबा है सुरते का, हाँ? तो बेटा क्यों मोड़ बांध के गया? आपके माथे पे बांध आओ। तू समझती नहीं, उसनी नहीं, लड़ेगी फौज, नाम सरदार का। What? फिर के चाहवे है? आपां लबलू लबलू करांगे डब्बी। ये लबलू लबलू ना बाहर आली भाभियां की गैल कर लिए, मन्ने तो बकस दे। जा, बकस दे। एक काम करिए, अपने भाई ने बुला ले, के अपने माँ बापू ने बुला ले, तन्ने ले जागा। मैं अपने छोरे ने फेर ब्याह लूंगा। अरे तेरे कोई बालक मूसी का बच्चा होया नहीं, मेरी नामना क्यूकर चालेगी? ना बाबू, इसा तो ना करियो। थारे बेटे ने, इस घर ने छोड़ के कड़े जाऊंगी मैं? मतलब, तू नामना चलाण ताई राजी है ना? थारी सारी बात मानूंगी बाबू। हाँ, तू मेरी बात मान, मैं तेरी बात मानूं, दोनों की जिंदगी मजे तै कटेगी, हैं? ठीक सै। आजा तो फिर, आजा, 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 ले, पां दबा। आजा। हाँ, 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 दबा, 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 शाबाश। आई ने क्यों, अच्छी ढाल दाब लागण दे। हाँ। बाबू के पैरां में दर्द, जब पैर दबवाओ थे। हाँ ना, ठीक है, मेरे पायां में दर्द है। तो बाबू, ये दर्द इस तरह ही ठीक होगा के? अरे तपा, तम तो दाबो ना कोई सा। ना। या बहू बेचारी दाब दे सै। ले बाबू, मैं ठाऊंगा तेरे पैर, मैं दाबूंगा, ले। अब मेरी टांग ना ठाणी, पां दाबणे सै। हाँ। हाँ। होया कि मैं चैन? हाँ बेटे, होया चैन। हाँ, हाँ, हाँ। मेरे तो न्यू कहो के तो मेरे पैर दाबना, इस घर ते लिकड़ जा। बाबू, के यो बंदर बरगा मुंह करण लाग रहा है? के बोलण लाग रही भाभी? ए बेटा, समझदार सै बहू, न्यू कहती, अक बाबू दुखी मत होया कर। मन्ने न्यू कह दी, मेरी सेवा कर दिया करो। ना ना, न्यू बोला, इस घर में ना सारे रुपये मैं लगाऊं हूँ और मेरे नाम का बालक जाम दे। तो भाभी, तेरा दिमाग दुमुक चाल गया के? उरे बैठी फिर क्यों सुआ दुआन लाग रही थी? मन्ने घर तै बाहर काढ्या था देवर। पागल सै, तन्ने घर तै बाहर काढेगा, उल्टी बात करण लाग रही। तो थारा भाई सारा कहना माने बाबू का। अच्छा, मतलब ये भाई की बात मानेगी तू? पूरा भाई बिठा के आया तन्ने? ना तो। फिर देख, देख किस तरह शर्मान लाग रही, नया छोरा आगे खड़ी होने। ओ बेटा, क्यों डांटे सै बहू ने? मन्ने भी तो जापे का गूंद खाणा है देवर। तो बाबू का ही खाओगी के, भाई का ही खा ले। वो खर्चा तो बाबू लगावेगा, नाम थारे भाई का चालेगा। क्यों तेरी शर्म भाज रही है? अरे कम तै कम और किमे तो न्यू शर्म कर ले, मैं बराबर का हो रहा हूँ। ना देवर, बात तो मन्ने थारी भी ना टाली कदे। के देखे, तेरे दिमाग में कीड़े हैं, समझ गया? या लत्ते धोण की, आ तन्ने रोटी पाणी देण की बात करे है, समझ गया? तो बाबू, मैं कित स्पोर की बंधवाऊं मेरा? हाँ, ना कदे आगे ताई के ख्याल कर ले, जा तू अपना काम देख। थारे तो गूंद के लाडू उनकी कहूँ जो दुकान पर ला कर घी ला के घर में घालोगे। हाँ, वो भी होगा, चिंता ना कर। बाबू, इस सांस ने थोड़ा नीचे कर ले, ठीक है? हाँ, बेटे। ये बेफालतू मोरे कपड़े धुआने पड़ेंगे, मन्ने देख कंबल भी सही, रात में ओढ़ के सोना पड़ेगा। अरे बेटे, तन्ने कोई काम धाम कोन्या? मन्ने काम सै, इन्ने काम कोनी के? मन्ने काम है देवर, मैं तो फिर काम कर ले जाके भाभी। बेरा ना के सुआदां मजे आए रहे इन्हें, बात मरवाए जाओ कितनी खड़ी करके। एक बात बता। इसा ए तो बाबू हो गया, इसी या होगी। अरे, अरे तू जाऊ झंडा, आधी उम्र का हो लिया, किते काम धंधा नहीं करता। अरे बाबू की रुखाळ करे जा तू। ना, मैं काम धंधा कर लूँ, उरे फिर थारा काम धंधा शुरू हो जाएगा ना। हाँ, तू अपना किते काम धंधा देख, अरे घर बार ताई मैं बैठा सूं। जद्दे तो कोनी जांदा बाबू, मन्ने बेरा मेरा बाप किस खेत की मूली है। मेरा दादा था ना, उसे खेत की मूली है। अरे बड़ा निर्भाग आदमी भाई। एक बहू और भी है, उसकी भी सोच ले। हाँ, उन्हें भी देखांगे। ते गई भीतर बड़गी, गया मेरा साला भीतर। शर्म होया कर आदमी की, मतलब, मासा हम बेच रखे दोनों हैं। समझा दे तेरे बाप ने, न्यू काम कोनी चाल रहा है। जै किसे के फंस गया ना, तो ये भूंडी देही रगड़ेगा। मैं मेरा बाप के रोने रोने लाग रहा हूँ, वा भाभी हो रही पागल उसका गेल। मेरे तो ये भाभी का कोनी समझ में आता, या मेरा भाई की बहू है कि मेरा बाप की बहू बनेगी। इन्हें न्यू नहीं बेरा के बोलण लाग रही तू, के नहीं बोलण लाग रही। और तो रुपये के पीछे पागल हो रही है, तो रुपया रुपया दिखा है। वो बस चल तो अपने आदमी का लात मार के ना भजा दे। और तेरे बाबू की लुगाई बन जाए, उसका लत्ता ओढ़ ले। तो तू धमका दे यार। मैं कितनी धमकाऊं? मैंने 10 बार समझा ली। बैठा बैठा कहूँ था जब भी न्यू बोली, मैं तो देवर नू कहूँ हूँ, पैसा तेरा बाबू पे है, तो यो नू कहे मेरा बालक के जाम दे। मैं एक बार तो गाली बकूं था, फिर मैं डांट गया मेरी जबान। शुक्र है भगवान का, मैं तो दूर सूं इन चीजां तै। तेरा बाप तेरे तै डरे है, ना तो लव मेरे भी लाग ले वो, है ना? जाकर देखिए एक बार, तेरे नाश्ते का रंग बदल दूंगा, मार मार थप्पड़। मैं तो पूछूं थी। पूछो थी? हाँ, मतलब मैं हाँ भर दूँ, फिर तो जाओगे, हैं? बावले हो रहे हो के? कित ये बात कित लेके गए हो? तो करनी इसी बात लाग रही है यार। अच्छा, बाबू का छो मेरे ऊपर क्यों उतारण लाग रहा है? छो नू कोनी उतरया करे। सॉरी। सॉरी। बैठ गई नई बहू की ढाल। 3 साल हो गए ब्याह नहीं, कोनी वो उतना प्यार कोनी मिला, टेंशन ना ले, आराम से बैठ गया। मन्ने जरूरत भी कोनी। अरे जरूरत तो थी तन्ने, मैं तेरा नू करके बैठती, दोबारा नू कहा, ओहो, कोनी करूँ मैं ये चोचले, छिक लिया कर करके मैं तो। कोना, फिर तेरा बाप कर लेगा। मजाक करे जाऊं, तू मजाक का बुरा ना मान। आ लिए तेरे में भी रंग। वो कही है ना कि पर संगत ते रंगत आया करे। भाभी के धोरे बैठ बैठ खोल ली बोल। शाबाश, बढ़िया, जा जा। चाय बना ले। चाय सामान पकौड़ा। उठण की भी कोशिश करे यार फिर। अरे सुधर जाओ, सुधर जाओ, क्यों थूकवाण लाग रहे हो मेरे ऊपर? इस गांव राम में एक मेरी इज्जत है, वा और मिटवाई दियो जब मैं। रहण दे, तेरे बाप ने तो इज्जत के घणे झंडे गाड़ बाप की बात है कोनी हो रही, मैं मेरी बात कर रहा हूँ। अर जै न्यू चालेगा तो बाप तो ऐसा काम कराओ, एक दिन मेरे थप्पड़ लग गई, देख लिए तू। ठीक सै फिर, चाय बना ले। मैं बना ले दूँ, पी लिए। ना, ना, मैं बना ले। ना, मैं बना दूंगा। मैं जा। हाँ, पी लिए, पी लिए। बैठ जाओ, आप बैठिए। एंड ले के दूंगा, बढ़िया, ठीक है? ले, इतना घूंघट करके बैठ जा, फीलिंग ले लेना, ये लुगाई वाली, ठीक सै? ले, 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 कोई बात, कर ले, ले, वो बना दे। मेरी किम्मे गलती कोन्या जी, वो तो बाबू ही मन्ने उल्टा सुल्टा बोला था। बाबू उल्टा सुल्टा बोला था, तू तो ध्यान राख। मैं क्यां का ध्यान राखती? बाबू भी या ए बात कहे, तू मेरा ध्यान राख। बाबू या ए बात कहे, बापू की जमीन, जायदाद, पीसा, सब किमे आप ही लेना है। वो और किसे ते दे देगा तो अपनी बातां में उसने तार ले तू, बोतल में कती। बोतल में तारण की कोनी कहवै, वो तो नू कहवै तो मेरा नाम को बालक जाम ले। स्याणी, बात बात तक सीमित रहिए, गाते ही ना चली जाइए। पागल हो रहे हो आप। मैं तो बाबू बात करे थे ना, बात बात का जवाब दूं थी। तन्नै कोनी बेरा ना, यो बूढ़ा बहुत स्याणा है, खिंडाए देगा। मन्ने के खिंडावेगा यो, थमने खिंडा देगा। देख लिए, कुइयां फंसगी नै एकली, तो नींबू की तरियां निचुड़ी आओगी बाहर नै। बस, यही बात कहनी थी। और के कहूंगा तेरे ती? तन्नै अपनी लुगाई पे इतना विश्वास कोनी के? विश्वास किस तरह होगा जिब उस गेली ये बात करे है तू? अच्छा, और इब की जाओ तो जो जमीन भी लेनी, फलाना लेना, ढिकड़ा लेना, जब तो बाबू तै मैं मीठी मीठी बात कर लूं। कौन बहकावा, कौन कहो मन्नै ये बात करण खातर? एक बात बता, मैं के न्यू कहूं हूं, उस तरह ही बात कर, साधारण बात कर। साधारण क्यों? मेरे तै न्यू कहो, राम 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 की माला रटे जाओ। इसका मतलब तो तैं भी न्यू चाहवै है अक मैं उसकी लुगाई बणूं। मैं किम्मे कोनी चाहती, अपने तौर बदले ना, मेरे आगे किमी और बाद में किमी। अर इब या बात सै तो मैं मेरी माँ धोरै फोन करूंगी और मन्नै लेके जाओगे अड़े तै। घणी ना बोले, जबान का लगाम दे ले। क्यों ना बोलूं? थम तो न्यू जाणो ब्याही तो मेरे आगी और सारे कुणबे नै संभाल ले। अरे मैं के न्यू कहूं, सारे कुणबे नै लोग बना ले, सिर्फ मीठी बोल उन तै। ए मीठे के चक्कर में ना रहवे, ये कीड़ी काड़ी तेरे चिपटेगी स्याणा। वो गाना सुनो है, लाडू लाडू कह के मन्नै भोरा भोरा खागी रे, कोई मीठा कोनी बोला अड़ै। तेरे ती एक बात बताऊं के, दूध नै बड़ो के भीतर ले जा, दूध में मिला दे, बूढ़ा जागा पड़, अर चिल्लाण लाई जाइए, बूढ़ा अपना आप काबू में आ जाएगा। अरे, शर्म तो कोनी आई ये काम करती आणी। एक काम कर, मेरा सूट पहर ले और यो काम कर ले तू। एक बात है भाई, लुगाई नै कितना ही समझा ले, तेरे तो समझ में ही कोनी आवै ना। मैं न्यू कह री, मरा पाछे ना कफन मिलेगा और 2 गज जमीन मिलेगी, किम्मे हाथ कोनी लागे। क्या करेगा इतने जमीन लेके ना? एक बात बताऊं, काल नै अपणे बालक होंगे, उन्हें के काम आओगी और के मैं बरतूंगा? फिर तू मर्द माणस कोन्या, हाथां में चूड़ी पहर रखी है, अक कमाणा खाणा बस की कोन्या, अक बालक भी बाबू के बाबत जामेगा। अरे तो इस जमीन नै दूसरा किस तरह जा लेण दूं? तो अपनी लुगाई नै दूसरा तै क्या खातर सौंपा है? अरे दूसरा का की सौंप दी? तेरे समझ में कोनी आंदी ना? तो बावळा हो गया के? बावळा मैं कोनी हो रहा। माँ माँ होया करे, लुगाई लुगाई होया करे। आ नी समझ में? बहुत बोला भाई, इस लुगाई नै कितना ही समझा ले, समझ में कोनी आया। समझाऊं तेरे तै एक बात, के लागे तेरी? बोड़िया लागे और के? क्या खातर बोड़िया क्या? लुगाई बना ली इसने भी। ये तो भाई सारे ढूंढ ना धर ठाऊंगी, इनका समझ में कोनी आवै ना। बोड़िया तेरे तो आंदी होगी समझ में किमे? ना, मेरे तो कोनी आती। या भी बांगा मुंह करके लिकड़ ली। ओह, स्वाद आ गया। ओहो। अरे बोड़िया। शर्म नहीं आती के तन्नै? आ मुंह फेर के क्यों खड़ी हो रही है? लिकड़ जा। जिस तै तू डरे सै, ऊ की तो मैं घीटी पकड़ रहा सूं। तू नू ना माने ताऊ। और तेरी बहार का तोड़ दिया। अरे, तन्नै शर्म नहीं आती? शर्म तन्नै कोनी आती के? आड़े बैठ के मुतण लाग रहा। अरे तो न्यू बता, आड़े के तन्नै चूल्हा घाल रख्या सै? मैं तो मुतूंगा। अपने घर जा के मूत नै, क्यों आके घर नै आला करता हांडै तू? अरे आला कोन्या, मेरा मुंह तै तू इसा मान जिसा गमूतर। आओ दूर होकर बात कर ले, बता दिया है, नहीं हाथ ना तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी, कमजोर ना लगा लिया मैंने। हाँ, क्या मैं और तोड़े ने हाथ ना टूटे? और तो अपनी लुगाई पे तुड़वा तू जाके ने। देख, मैं बहुत भरभरे सुभा का आदमी, मैं सुरते गाम का मोजिज आदमी, मैं उम्र तेरे में कोई फर्क ना मानता। तो ताऊ, ले, ये थप्पड़ का भी मजा ले ले। आप बात समझ में आ जाएगी। और बात सुन, या बात तो मेरे आगे कह दी है, मेरे धणी के आगे नहीं कह दिए, ठीक सै ना, तेरी मुंडी सी मरोड़ देगा। भूल जा, तू हल्के में ले रही है सुरते ने। तेरे धणी की तो मैं एक्सीडेंट करवा के मार दूं, जब तू मेरे तै लबलू कर लेता है। शर्म आवे सै, लबलू कर लेता है। अपने में अर मेरे में फर्क देखिए। बावली सै तू, 17 तै 77 के बीच में कोई फर्क नहीं होता, सबका माल बराबर हो सै। रहन दे ना ताऊ, तेरी तो टूटी फूटी खटिया है, इसने कोई डाटता हो तो डाट ले, ना कदे या भी टूट जा। अरे मैं वाए तो कोशिश कर रहा सूं, तू डाट ले। मैं नहीं डाटूं ताऊ। अरे जब तू आड़े तै चला गया ना तो ठीक सै, ना तो बबरा फोड़ दूंगी। मन्ने इसी कुसी में ना लगावे, ठीक सै, दूर होकर बात कर मेरे तै। मैं उसी कुसी ना ला रहा तन्ने। आ डटा, बेरा मन्ने, तेरे जिसे बुड्ढे तो नू हांडते फिरे हैं। क्यूकर? जिस तरह तू धोती संगवाता हांडे है। हाँ तो धोती जी संगवान की जगह भी तो चाहिए ना। तो अपनी बहू गेला संगवा ना, मेरे क्यों पाछे लाग रहा है? मर गई वा, तन्ने ना बेरा। तो तेरे छोरे की तो बहू होगी। हाँ, तो फिर मैं तो तन्ने अपनी बराबर मान लूंगा, तू ठीक सै। तू एक बार उसने टोक के देख, जे तेरे ना छाती में तीर काढ़े तो। मन्ना, मैं तन्ने टोकूंगा, आड़े कुरड़िया में घेर ल्यूं। बताओ, अगले तो मन्ने भाजन दे, खुद तो ना जावे। के बात होगी? बात क्या होगी, घेर में जा रही थी, वो सुरते ताऊ ने छेड़ दी मैं। इस बुड्ढे ने तो चाले कर दिए। मैं नू सोचूं हूँ, गाम की बात सै, नू ये मान जा, लेकिन नू कहा करे, चाम अर गुलाम पिटे मान्या करे, उसका तो इलाज करना ही पड़ेगा। और के, नू थोड़ी है कि घेर में कोई आवे कोनी, आते जाते आदमी देखे जा, के सोचे फिर मेरे बारे में। अरे एक बात बताऊं, लुगाई तो दुर्गा का रूप हो है, साला के चप्पल चप्पल मारा है काट के ने। मन्ने तो थप्पड़ मारा था एक, गोसा भी फेंक के मारा, मान्या कोना, जब मैं चिपको हो गया। चप्पला गोसा का काम कोन चल रहा है, जूती काढ़ ले रे, चप्पल काढ़ ले रे, मारी जूते ना पड़ा रे। भाई, जितना मेरे पे बना, मैंने मार दिए उसके। चल, आपां चालांगे, तू उसका मुंह तोड़ के आइए बढ़िया तरिया। भाई कित सै? बड्डा है, फिर भी उसकी बतानी जरूरी है। मन्ने कोना बेरा, मैं तो इब आई थी उड़े तै, पर मैंने एक बार तो नू सोची, के करूंगी तेरे तै बता के, कदे तू मन्ने छो में आवे। तो पागल हो रही है, मन्ने बेरा बेरा किसा हो, गाम का गंदा माणस है। सारी लुगाइयां ने छेड़ता रहवे है, नू भी कोन देखे, ले किसे की भाण बेटी की भी इज्जत होवे है। तू चिंता ना करे, और ये रोना धोना बंद कर, आज उसका इलाज बांध दे देंगे। और तन्ने एक बात और बताऊं, मन्ने तो किते ते बेरा लग गया था, यो अपने छोरे की बहू ने भी छेड़ा है। घणा आपका दुख हो चाहे, म्हारियां ने क्यों छेड़ा है? मन्ने ना बेरा, इधर तो बता दी ना, ची पंचायत कर, ची थाना तहसील करा, उन्हें इस गांव ते लिकड़वा दे बस। अरे गंदा माणस का पंचायत के करेगी? आप ही इलाज करांगे। मैं भाई ने बुला के लाऊं, रो मत, इतने चाय बना ले तू। ठीक सै ना, पहला आगे चा पीवांगे, पहले उससे का मुंह तोड़ना इब। चल तो फिर, भाई आगे पाओगा। ठीक सै, चल। खाल तार दियो उसकी जमा। बाहर करांगे। विक्की! अरे कड़े गए? ओ विक्की! ओ ताऊ बाहर लिकड़े। बोलदा कोन, देख ली बे। इब तेरी कसूर गुंडी मैं। विक्की! अरे विक्की! इब लिकड़ गया है। अब भाई, सुनता कोनी। क्या हो गया? अरे म्हारे बोड़िया छेड़ दी है तेरे बाप ने। बता। बोड़िया छेड़ दी? अरे मेरे भाई की बहू सै यार इसकी। बताओ कित सै बुड्ढा? गाम की लुगाइयां ने छेड़ता, इसने छेड़ दे ना। या खड़ी अड़े। के बोलण लाग रही बेटा तू? म्हारे भी जी पल्ला है, म्हारे भी शर्म सै, म्हारे भी लहज सै। तो बच्ची भाई, बुड्ढा तो कोई कती बात शर्म तारण हो रहा अपनी। एक बात बताऊं, हम तेरी सुनण कोनी आ रहे हैं। वो बुड्ढे लगा दे। और यू अक्कर के खड़े है। हाँ। बाण काट इसने। वो बुड्ढे ने। मुंह ना दिखाओ आँखां ने। काट दूं तो। काट लूं आँखां ने। तो रुक जा, तो गलती कर। अरे काट उसने। मुंह को क्यों कला रहा है? मैं नू घूम रहा, हम तो खड़ा रहा, मैं बुलाण लाग रहा। बुला फिर। बाबू! अरे क्यों कतर मचाया सै, क्या हो गया? यो था ना? यो था। हैं? भाई। तमन्ना, तू आ रही है? ना, तेरी बुआ आ रही सै। थाने में रिपोर्ट दे के आऊंगी। ना, बहू तो मेरी मरगी। अरे मरगी तो फिर म्हारी रासम की मारा किस है? छेड़ दे अंदर या। अच्छा बेटा, ये भाई। तेरी बहू सै? मेरी कोनी, मैं छोटो भाई की सै। हाँ। के बात सै, के कहण लाग रही है? बेटा सुन, तू बेटा स्याणा बालक, हैं? तू जितनी बात समझेगा ना, ये बहू के समझ में ना आई। होया के मैं उड़ै मूतूं था, अर या बहू आगी, आके या मुंह फेर के खड़ी होगी। मन्ने न्यू कह दी, बेटी, जिस चीज तै तू डरे सै, उकी तै मैं घीटी पकड़ रहा सूं, लिकड़ जा। हाँ, बोलो। गुस्सा मारा। बाबू, तेरा दिमाग दुमुग खराब है के? देख ले भाई। के बोलण लाग रहा है? आज ये डर रही थी। अच्छा, डर रही थी। ये थाना में रिपोर्ट दे के आऊंगी, क्या कर लोगे फिर? अरे, जब कोई मूते तो डरया करे। विक्की भाई, हम थाना में रिपोर्ट कोन द्यां, हम ही देही बतावांगे ये चीज, हम समझा देंगे कुकर बहू छेड़्या करे। अरे ओ छोरे, मैं सुरते गाम का मोजिज आदमी, घणा अंगा पट है। आ तू? ताऊ मान जा ना, बुढ़ापे में हाड़ तुड़वा लेगा। ठीक सै बाबू, क्यों ना छोड़ता इन कामां ने? घर ने भी और बाहर भी हांडै गू खाता, क्यों शर्म बाजी इतनी? ए, मैं ना करता इसे काम। देख ले तेरे बाप के काम। मान जाए भी। या बोल रहा है रे, या बोल रे। आ बेटा, तमने लागे सै ना, तै मन्ने गलती मान ली। ठीक सै? मान ली के? मन्ने माफ कर या दो। खुद देखा है, घरां भी ये काम रवे है। आ तो म्हारे घर की ठेकेदार क्यों बने सै? थारी मन्ने गलती की माफी मांग ली। कई चीजां की गलती माफी नहीं होंदी। आ बेटा, न्यू कोई अगर आगे पड़े ना तो शेर भी ना खा। ए, तम शेर, मैं थारे आगे पड़्या, तमने माफ कर दिया। विक्की, समझावै है कि नहीं? भाई, मैं गलती मानूं मेरे बाबू की। अरे तेरे गलती माने कोनी हो। बहू बेटी सब का है। सही बोला मेरा भाई। बहू बेटी सब का है, और कोई कौन सा है ये बात। लास्ट चांस है यो, कह तो इन्हें समझा लिए, और नहीं बोटी बोटी कर देंगे, बता दूं हूँ। हम माफी मांगो। तारा माफी मांगे क्यों है? हरकत तो इसने करी है, यो कौन मांगता इब्बी? ओ बेटा, घणा हंगा मत लावे, पैंट धस जाएगी। देख ले विक्की भाई, इब भी कुकर बना रहा है, देख ले। अरे बेटा, मेरे में बहुत शर्म सै। ताऊ, या तेरी शर्म कोनी, या विक्की भाई की है। अरे भाई, तेरी वजह तै माफ करा इस बुड्ढे ने, आगे समझा लिया अपना ने। चल भाई। न्यू बता, तमन्ना तने माफ कर दिया मैं? पाँव पकड़े माफी मांगी इसकी। क्या करूँ ताऊ इब, माफ तो करना ही पड़ेगा। हाँ, कितनी स्याणी बहू सै, माफ कर दिया। अच्छा। अरे आराम तै। बाबू, भाभी ने बुलाऊं? बुला। कोनी। अरे, कोई सी तो होगी। गुंजन भी कोनी। कित गई? ठाली। बाकी मजा आ रहा होगा बाबू ने। बेटे, इसे मजे लेने की कार्रवाई मैं कर दूंगा, ये मजे तू ले लिया करे। मैं क्यों ले लूं बाबू? सवाल भी तुमने भाव थे। ओ बस, अरे जा तू, ओ जा, जा रे, जा रे, जा मेरे बाप, जा तू, जा। चाम चढ़ी है, चाम चढ़ी, तू सब चढ़ी आग आगू। गल्ला मेरे मजे लिए और डैश फोड़ गई तू।